जय जोहार संगवारी हो। आज कुछ बोले पहिली ना, मैं आप सब झन ला एक ठी वीडियो देखाहूँ। अउ ये वीडियो ल मैं धुंधला कर दे हूँ। अउ धुंधला काबर करे हूँ? काबर कि ये वीडियो ना बहुत दर्दनाक हे। अउ जेला दिखाना यूट्यूब के अउ सोशल मीडिया के नियम के खिलाफ में हे। लेकिन ये वीडियो में का दर्दनाक हे, अब ये वीडियो कहाँ के हे, ये सब चीज़ मैं आप मन ला बताहूँ। लेकिन ना, पहिली आप मन ये वीडियो ल देखो। त संगी हो, आप मन वीडियो देखे हो। अब ये वीडियो में का हे, तेन मैं आप मन ला बताना चाहूँ। ये वीडियो में ना एक झन 11 साल के लइका खेल खेल में अपने गला म फांसी के फंदा ल डाल के ओह रील बनवावत रहिस एक झन दूसरा लइका से। अउ इही बीच में, इही चक्कर में ना ओ फंदा ओकर गला म कसा गे, ओ लइका के प्राण छूट गे। बहुत खतरनाक बात हे। अब एक कहाँ के घटना हे, एहू ल बताए थों मैं। ये घटना मध्य प्रदेश के जो मुरैना जिला हे, उहाँ एक अम्बाह करके जगह हे, उहाँ के यह घटना हवय। अब पूरा घटना सुन लो कि ये जो लइका हे, 11 साल के लइका हे, सातवीं कक्षा में पढ़त रहिस हे। अब शनिवार अभी जो गुजरिस हे, 20 जुलाई 2024 हे दे अभी, त ओकर शाम के ना ये लइका अपन घर के आगू में जो एक ठिक खाली प्लाट हे, उहाँ खेले ल गे रहिस। कई झन लइका मन खेलत रहिस उहाँ, सब झन खाली जगह देखथे तहन खेले ल चल देथे, त लइका उहाँ खेले ल गे रहिस हे। अब ए बीच में का होइस, वो उहाँ प्लाट में नींव डले रहिस हे, नींव। अब नींव के जो दीवार थोड़कन उठे रहिस हे अइसने, त दीवार उठे रहिस हे, त ओ नींव के दीवार जो रहिस ना, ओकर से लगे हुए एक ठी शीशम के पेड़ रहिस हे, पेड़ शीशम के, त ओमा ना एक ठी फंदा लगे रहिस हे। पहले कोनो बनाए होही, वो फांसी लगाथे नहीं फंदा, उसने। अब रस्सी भाई अच्छा नीचे तक रहिस हे, त लइका का करिस, अचानक खेल खेल में ओकर दिमाग में कुछ चलिस खुरापात। अब आजकल लइका मन जानथो, ओमन तो मोबाइल के म भारी जल्दी ओकर दिमागी तौर पे ओमन जवान हो जाथे, है नी? उम्र से भले ओमन छोटे रहिथे, लेकिन दिमागी तौर पे ओमन भारी जवान हो जाथे, मतलब काफ़ी बड़े हो जाथे अपन उम्र से। तब वो फंदा ल देखिस, त एकर दिमाग में आ गया। आजकल जानथो सब वो रील वील चलथे काय मोबाइल में, अब तो सब झन जानत हो, कुछ बताए के जरूरत नहीं है कहीं, ओकर पर कोई पढ़े लिखे अनपढ़ के कोई आवश्यकता नहीं है, जरूरत नहीं है, वो सब झन जानत हे रील का चीज़ है की के। अब ये लइका वो फंदा ल देखिस, त ओकर दिमाग में एक ठी आइडिया आ गया, अरे रील बनाए जा सकथे। त वो काय करिस हे, एक झन लइका रहिस हे, ओला मोबाइल दिस। अब वो मोबाइल काकर हे, वो लइकच कर रहिस पहिली ले, धुन ए अपन मोबाइल दिस, वो नहीं जानों मैं ह। त वो लइका ना, वो दूसरा लइका ल किहिस, "ये मोबाइल ल ते धर यार, है नी, ये मोबाइल से ते रील बना, मैं एक ठी ना, वो मैं एक्टिंग करहूँ।" का एक्टिंग करहूँ? वो जो फंदा दिखत ना, वो फंदा ल ना मैं अपन गला म डालहूँ, अउ उसने छटपटाए, जइसे फांसी लगथे छटपटाथे, उसने मैं ना नाटक करहूँ, ते ओला रिकॉर्ड करबे, ओकर बाद ओला रील में डालबो यार, अउ भारी एकदम व्यू आही ओमा। अउ व्यू आथे मतलब समझ जाओ कि तहान फेर वो पैसा मिलथे, ऐसे वाला है। त वो लइका ना उसने किहिस, एहू तैयार हो गया, ठीक है भाई, अब तो देख तो डरिस हो, तो फंदा तो एकदम बराबर में लइका के, वो कतको करे, वो फांसी लगने तो नहीं है, एक्टिंग भर करी की के। त लइका ना तहान नींव के दीवार में चढ़िस, अउ ओकर तो फंदा ल ऐसे अपन गला म डालिस, वो एकदम लंबाई बराबर पर्याप्त रहिस ना। वो लइका ना एक बूंद वो ढिल्ला रहिस, वो भाई वो हाइट ये रहिस हे, दीवार में चढ़ गया था, ओकर पहुँच बराबर हो गए। त ये ना फंदा ल अपन गला म डालिस, अउ ओकर बाद ना ऐसे ऐसे छटपटाए ल धरलिस, एक्टिंग करे ल धरलिस। त ये ह रील बनावत हे, सामने जो खड़े लइका जे मोबाइल धर के, वो ह बढ़िया बढ़िया की के। अब आजू बाजू में लइका मन खेलत, तेनो मन ह देखत हे, वो मन बढ़िया हाँसत हे, ओकरो ये होत रहिस, मनोरंजन होत रहिस हे। त अब लइका बुद्धि ताय। अब ना यही बीच में होइस ये कि वो जो फंदा लगा रहिस अपन गला म लइका, ओकर पैर ह ना नींव के दीवार से फिसल गए। अब नींव दीवार से फिसलिस 3 फुट नीचे, तब लइका ऐसे टंगा गे फंदा में, है नी? फंदा में टंगाइस तहान फेर वो गला म कसे ल चालू होगे, तहान लइका वाकई में छटपटाए ल धरलिस। अब वो जानत हे वाकई में छटपटात हे, लेकिन आसपास जो खेलत लइका मन ह, जो देखत हे, अउ वो जो रील बनात, तेन का समझत हे कि अरे, ये तो नाटके करत हे अभी तक की के। तो वो बढ़िया हाँसत खेलत हे, सबो झन ह देखत हे, वो देख देख के हाँसत खेलत हे। अब थोड़ा देर तक अइसने होइस। अब भाई रील कतका देर तक के बनाथे आदमी? 15 सेकंड, 20 सेकंड, अरे 30 सेकंड। तब ओकर बावजूद लइका अइसने छटपटाते रहिसे, तब रील बनइया वो आसपास जो मौजूद रहिसे लइका मन, तेन मन देखिस, अरे कहाँ हो गया यार कहिके। अब हाँसत हाँसत गिस भाई, ओमन अभी तक वो एक्टिंगे करत सोचत हे। अब जाके देखिस तो लइका एकदम बेहोश, एकदम बेसुध हो गिस, बेहोश। तब ए मन के हाथ पाँव फूल गे सब झन लइका मन के, "ए ददा" कहिके। अब ओखर ना वो जेन मोबाइल रखे रहिस लइका, तेनो उही में मोबाइल ला पटकिस, अउ वो भागिस पल्ला, अउ "ए ददा" कहिके। भाई, जानथो तो एकदम आदमी धकधका जाथे जी। अब फिर तो वो तो लइका हे, वो मन हे। त ये बात के जानकारी जैसे ही वो फंदा लगे रहिस लइका, ओकर परिजन ल लगिस ना, तो ओमन तुरंत दौड़े दौड़े पहुंचिस वहाँ वो जगह में। अउ फंदा में लटके रहिस ना लइका, तेन ला तुरंत फंदा से निकालिस अउ अस्पताल लेगिस। लेकिन अस्पताल में डॉक्टर मन कितिस, "नहीं भैया, ये तो निकल लिस हे, नहीं बाँचे हे" कहिके। त ए स्थिति रहिसे, ओमन जानत रहिस भाई परिजन मन के नहीं बाँचे कि, तभो ले उम्मीद तो रहिथे भाई, त ओमन ह अस्पताल लेगे रहिसे। अब आप ये सोचो कि 11 साल के लइका खाली रील बनाए के चक्कर में वो ह समय से पहले ये दुनिया से विदा हो गे। अब हमन ये बात में चर्चा करबो कि ये घटना के असली जिम्मेदार कौन हे। भाई, लइका जिम्मेदार हइच हे, लेकिन ओकर अलावा अउ कौन जिम्मेदार हे? त एकर एके उत्तर निकलथे, एकर बर ना वो लइका के दाई ददा मन घलो जिम्मेदार हे। ये घटना नहीं होतिस। अउ ओकर साथ साथ तो का हे ना, आजकल तो सब्बो झन अइसने कभी घटना होही ना, तो ओकरो दाई ददा मन जिम्मेदार होही। काबर कि हमन काय करथन ना, आजकल जेन घर में देखो, चाहे वो बड़े हो, सियान हो, कोई भी हो, अरे नान नान लइका मन हो, मोबाइल ल धरे, जतका मोबाइल ओतका धरे, सब्बो झन बइठे हे, अउ खाली होथे, मोबाइल ल धर के होथे, रील देखत हे, चाहे फेसबुक में हो, चाहे यूट्यूब में, चाहे वो इंस्टाग्राम में हो, काय काय पता नहीं लंदर फंदर, ओमा सब्बो झन वो रील देखत बइठे रहिथे, अउ ये के हाँसत रहिथे, मजा आथे, है नी? त काबर कि रंग रंग के ओमा रहिथे रील मन। त इही बीच में सब झन अतको जान गे हे, चाहे लइका हो, ओहू जान गे हे कि अइसने रील बनथे ना, अउ रील कइसे बनाना चाहिए, एकदम ना, जेमा आदमी एकदम टकटकी लगा के देखे, त ओकर से ना ओकर देखे के टाइम बाढ़ही, अउ साथ में ना अइसने रील ल देखइया मन के संख्या बाढ़ही। त एमा ये होथे कि जेमा रील डाले रहिथे, चाहे यूट्यूब में, चाहे फेसबुक में, चाहे इंस्टाग्राम में, चाहे अउ कोनो में, त ओमा का हे ना, नियम से जब वो नियम जो शर्त हे, नियम शर्त हे, वो जब पूरा हो जाथे, त जेकर रील रहिथे ना, ओला पैसा मिलथे। त अब ये भाई पैसा चीजे अइसने लालच, त एकर बर ना ये अइसने सब अपन अइसने रील बनाए के कोशिश करथे कि जेमा ओकर स्वार्थ पूर्ति हो जाए। त इही चक्कर में वो लइका घलो अइसने बनावत रहिसे। त अब आप सोचो कि दाई ददा मन ना खाली एदे मोबाइल मांगथे लइका नहीं, और आजकल तो लइका मन समझ जाओ अतका कीरा हो गए हे मोबाइल के कि ना ओमन खात पियत, उठत बैठत, अउ भाई खेलत कूदत, एकर साथ साथ ना उठे के बेरा या फिर ना यहाँ तक कि ना सोवत समय घलो ओमन खाली मोबाइल मोबाइल चलथे। हाँ, अउ नान नान लइका मन काय कहिथे, ओमन खाना खाए नहीं धरे भैया, जब तक मोबाइल नहीं देबे अउ जब तक हम रील चालू नहीं करबो, नहीं देखबो, तब तक हम खाना नहीं खाबो, अइसे होथे। कई ठी हमन देखेन भाई। अउ ये स्थिति काबर होथे? काबर कि खुद दाई ददा मन ना अपन लइका ला ना बचपन से जाने ओकर आदत डाल दे हे। हम पहिली जमाना में नहीं रहिसे, लेकिन आज के जमाना में मोबाइल हे। अब लंदर फंदर होथे, मनोरंजन के साधन के होथे, काय काय रहिथे मोबाइल मन में, त ओकर चक्कर में लइका मन ना अउ मोबाइले ल अपन पूरा यार दोस्त मान ले, पूरा दुनिया उही ल मान डरे हे। अउ इही चक्कर में ना लइका मन के दिमाग में एती ओती खुराफात चलत रहिथे। अब उही चक्कर में वो लइका हो खतम हो गे। अब ओकर बर जिम्मेदार बतात हूँ मैं, ओकर दाई ददा मन घलो हे भाई। अब भले वो होनी रहिसे, लेकिन होनी ला टाले जा सकत रहिसे। अगर दाई ददा मन ना लइका ला अतका मोबाइल के दीवाना नहीं बनाए रहितिस, मोबाइल ला दे दे के, या फिर ओला ना मोबाइल दे, ठीक बात है, चल, लेकिन ओला अच्छा का है, गलत का है, सही का है, बुरा का है, यहू चीज के जानकारी देना रहिसे। लेकिन ये सब चीज ना दाई ददा मन दे में कमी कर देथे, अउ उही मारे ना ये अतका बड़ घटना हो जाथे। अब भाई, मैं जानत हूँ कि ओकर दाई ददा मन ना आज बहुत दुखी होही, है ना। लेकिन भाई, काबर कि ना हर आदमी सपना देखथे गा कि हमर लइका ह ना बड़े होही, बढ़िया पढ़ही लिखही, अउ ओकर बाद ना कोनो बने से नौकरी में कोई अफसर बनही या कोनो अउ कोई बड़े काम करही, त ओकर से होही ये कि पैसा घलो कमाही हो, साथ में ना इज्जत घलो कमाही। त हमर पुरखा मन के, हमर खानदान के, हमर खुद के नाम होही। त ये सब ना पाले रहिथे। भले वो ह ना कमाए के बाद वो मन ला भले मत पूछे, ओखर से कोई दाई ददा मन ला ना लालच नहीं रहे कि हमर बुढ़ापा के सहारा बनही, लेकिन ना ओखर उम्मीद रहिथे कि हमर लइका ना हमर खानदान के, हमर पूर्वज के, हमन के नाम रोशन करही कहिके। अब ओकर दाई ददा मन के सपना टूट गे हे। अउ ए लइका के नादानी होय जरूर, ठीक हे, लेकिन ओ लइका ल ए नादानी करे बर कोन मजबूर करिस हे? ओ मोबाइल में जो चलथे ना लंदर फंदर रील मन ह, अउ ठीक हे भाई, वो चलत हे, ओमा अच्छा चीज भी आथे, लेकिन ए चीज समझाए के जिम्मेदारी अउ मोबाइल के अतका दीवानापन से दूर रखे के जिम्मेदारी काकर हे? ओकर दाई ददा मन के, ओकर परिजन मन के। लेकिन एमा ओमन न कमी कर डरिस, अउ ओकर अतका बड़ ओमन ला अंजाम भुगते ल पड़िस, अतका दुष्परिणाम सामने आइस हे। समझ जाओ कि एक सजा हे ओकर मन बर, काबर कि अब जीवन भर ना अपन वो लइका के दुख पीरा म ओमन रही। त संगी हो, जेन भी मोर ए वीडियो ल देखत हे, तेन सबसे मैं ह बारंबार निवेदन करत हूँ कि अपन लइका मन ला ना मोबाइल दो, ठीक बात हे, मोबाइल दो, ऐसे बात नहीं मत दो, काबर कि ओमा अच्छा चीज भी आथे भाई। त मोबाइल दो, लेकिन ना ओला अतका पागलपन के हद तक ना, दीवानापन के हद तक ओला मोबाइल के आदी मत बनन दो। अउ अगर ऐसे बनत भी होहा, तो ओला ना ये बात जरूर समझाओ कि बेटा, सही का हे अउ गलत का हे, अच्छा का हे अउ बुरा का हे, अतका जरूर ओमा ना समझदारी डालो, ताकि ना फिर कोई दाई ददा मन ला अइसने ना दुख पीरा में रहे बर मजबूर होए ल मत पड़े। बस संगी हो, अतके। आप सब झन ला जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़।